छवा दिन नहीं भइल हमरा छेका के हो छेका के हो सैया मिले अवतारे रोज लेखा से हो लेखा से हो काठमांडू सैया मिले अवतारे रोज लेखा से हो। नया नया होता हमारो शादी खेले कूदे के अब मिली आजादी खेले कूदे के अब मिली आजादी नया नया होता हमारो शादी खेले कूदे के अब मिली आजादी पतिया कही सखी हम एगो तहरा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले अवतारे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले अवतारे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो छेका के हो सैया मिले अवतारे रोज लेखा से हो लेखा से हो सोमरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू सैया मिले अवतारे रोज लेखा से हो। आइल रहले जब छेका में बड़का मोबाइल देखे गइल बाटे बड़का मोबाइल देखे गइल बाटे आइल रहले जब छेका में बड़का मोबाइल देखे गइल बाटे साथ में नंबर लेके उहो गइल बाटे हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो छेका के हो सैया मिले अवतारे रोज लेखा से हो लेखा से हो लेखा से हो राइटर अब देवानंद देहाती रोशन खेला देखेला सारी राती रोशन खेला देखेला सारी राती राइटर अब देवानंद देहाती रोशन खेला देखेला सारी राती परेशान बनी हम रसीला से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो। नया नया होता हमारो शादी खेले कूदे के अब मिली आजादी बतिया कही सखी हम एगो तहरा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो छव दिन नहीं भइल हमरा छेका के हो सैया मिले आवे रोज लेखा से हो। सोमरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल।